सिमरूं सारद माय, नमण कर गुरु मनावूं। मनाओ। नमो नमो कर जोड़ गुण शंकर का गावूं। गावो। परवाणा शंभू तणा सुणजो सुरत लगाय। लगाए। 84 फेरा टले तो पाप शरीरों जाए, गंग भर धाविए। धाविए। नमण करूं कर जोड़ शरण सित लाविए। लाविए। दुख भंजन सब आण तो अमियो वर पाविए। पाविए। महादेव जी मन में विचार कियो रे, मारी सती कठीने गई अर किण जगह है जको ये विश्राम लियो है, अर मारे कने अलोप हो गई। वे दिन दक्ष रे यज्ञ रे मांय बळी थी, जके पछी पतो है कोई। उण टेम रे मांय कमलासर पहाड़ रे मांय आपरो आसन पूरी और अंतर ध्यान पर धरती थकी और मन में केड़ो विचार करे और कोई बात बण जावे तो देख समा सुणे। अंतरजामी आप हो, मेरे आत्म के रही उद्धार। जो मोय छोड़ो हाथ सही, प्रभु कौन ही उतारे पार जी। अरे हे, कमला पर्वत बीच रुद्र आसण थरपाया। अरे हे कमला पर्वत बीच रुद्र आसण थरपाया। अरे ये जटाबंद जुग चार धरणी असमोन रसाया। अरे, अरे। जटाबंद जुग चार धरणी असमोन रसाया। अरे। नवनाथों धूणी दुखे ए रे, ए जोणत विरला को रे। फिर के सता गवरदा, कथ इतना आरंभ हुई गंगवर गाविए रे। अरे शरण कवल सित लाय, शरण सित लाविए। अरे ए नमन करूं कर जोड़, शरण सित लाविए। ओ जी, अरे ए दुख भंजन सभी अण गवरा में गाविए रे। अरे, अरे ना। जियो घणा, बोल महापत महादेव की। जियो घणा, वाह मंगल जी सावा। कोई कियो है? महादेव जी आपरे आसन रे माथे विराजमान हुआ है। शंभू रे मैण कपट हारियोड़ा है, अंतर ध्यान धरियोड़ो है, पहाड़ रे मांय बैठा है। उण टेम रे मांय मन में विचार कियो, वा सती आर कबला पर्वत बीच रुद्र आसन थरपाया, जटाबंद जुग चार धरण असमान रसाया। नवनाथों धूणी दुखे जोणत विरला कोय। गर के सीता गवर जा कंथ इतना आरंभ होय गंगवर धाविए। नमण करूं कर जोड़ शरण सित लाविए। दुख भंजन सब आण तो अमियो वर पाविए। अठीने आप अंतर ध्यान धरियो। ओहो, अमियो ए, आ तो सती तो राजा हिमाचल रे घरे जाय जलमी परी। आपने ठा पड़ियो परो, पण अंत री बात के कोई। हमें इये रो पतो लगावा रे वास्ते नारद मुनि ने बुलाओ। तो नारद जी जाई और इये रो पतो ने खबरों री लाभ। तावळे किण ढंग हुए नारद जी ने बुलावे आप, और नारद जी आवते थके हाजिर परावे, और आपरे मुंडे रा सवाल कोई के, और नारद जी केड़ा मृत लोक रे में जाई, और ये सती रो पतो लगावे, और कोई बात लेन आवे, तो देव संभा हांभळे। जियो घणा। और हंसला जो सरवर जपे, बनड़े जपे रही मो। मैं मन में ऐसे जपोई प्रभु जैसे चंद रही सिकोर जी। हंसा तो चावत मान सरोवर, मान सरोवर है रंग राता। साई ती बूंद को पपैया चावत, संद सकुरे नई का नाता। कोई तो चावत राम रु लक्ष्मण, कोई तो चावत शंकर दाता। म्हारे तो मन में मिंत्र वसे, एक मिंत्र की चित तो जाणे एक दाता। भाई। अरे बोल्या शंकर जीव नारद ने बेगो बुलावा। ए बोल्या शंकर जीव रे नारद जी ने बेगा बुलावो रे। ओ जी रे। कठे लियो अवतार सती जाए पतो लगावो रे। कठे लियो अवतार सती रो पतो लगावो। अरे मृतलोक बेगा जावजो। खबरों रे लावो मो। अरे नारद शंकर भेला बुआ। अरे अब नारद परवीन रे गंगवर जाविए। ए नमन करूं कर जोड़ रे शरण सित लाविए। रे ए दुख भंजन सभी हमियों वर पाविए। ओ जी रे। अरे न बोल महापत महादेव की, सियावर रामचंद्र भगवान की। जियो घणा, जिए देव संभा, जिए होंकार रा देणा। तो मंगल जी सा ने कोई कह्यो है। तो अठीने नारद जी ने महादेव जी बोलावा रे वास्ते मतो कियो। बोलिया शंकर देव नारद जी बेगा आवो, कठे लियो अवतार सती रो पतो लगावो। मृतलोकों बेगा जावजो, आर खबरों लावो मोय। नारद शंकर भेळा बुआ, आर केवे दीनिया मोय, गंगवर धाविए। नमण करूं कर जोड़ सरण सित लाविये। दुख भंजन सभी आण तो अमियो वर पाविये। उण टेम रे मांय अठीने पार्वती रो नाम तो अजी मोड़ो घणो दईजे, अन ओ हिमाचल रे घरे जाय ने जलम लिये। तो किण ढंग ऊं जलम लिये और कोई बात बण जावे तो अपणे देव सभा सुणे। या ब्राह्मण बोलावे और ये रो नाम पूछा। तो ये रे पोथी पोंदड़ा फलती फलती और पंडित है जको हैरान हो गया। वाह। पण ये रो नाम आवे कोई नहीं। अठीने आ लड़की है जको पंडित था, जको कई जणा आवे और खपी रटी दुआ, पर ये रो नाम आवे कोई नहीं है। उसी टाइम रे में राणी सावंतरी जी कियो, वाह। ए महाराज, थे पढ़िया लिखिया हो, थारे कने पोथी पोंदड़ा है, तो थाने नाम को आवे नी कन्या रो, कन्या तो मोटी वेवा लागी। वाह साहब। तो घणा थोड़ा दिन वर्तमान हुआ है, और रात दीजे ए तो जको वेगा ही मोटा वे। वे है। तो इयां करते करते पंडित था जको ने राजा हैरान हुयोड़े हेंगो ने जेल रे मोय दे दिया। दिया है। ए महाराज, थे पढ़ियो लिखिया हो, अने थोने नोम कन्या रो को आवे नी, तो थे ए कोदरा दरो मोटोड़े घरटे ली दी। वाह साहब। ब्राह्मणों ने जेल रे मोय परा दिया है, कन्या ने घणे थोड़े दिनों रे वास्ते 12 वर री अवस्था में रेवा लागा। रेवा है। तो अठीने पत्रिकाओं लिखी लिखी चार कूट सबदे भवन रे मोय और राजा हिमाचल परी मेली। मेली है। तो उठे वो पत्रिकाओं फिरती फिरती और विधाता रे कने गई है। तो विष्णु भगवान आपरे आसन रे माथे बैठा है। वाह। विराजमान हुआ है। और विष्णु भगवान रे आसन रे माथे पत्रिका गई है। गई है। भगवान और विधाता मन में विचार कियो के मैं, ओहो, राजा हिमाचल रे घरे कन्या जलमी है, जेकरो नाम आयो कोई नी है। इण वास्ते ब्रह्मा जी ने नारद मुनि ने बोलावी अने इयों ने भेज दियो, जको यो रो नाम परो ले। तो अठीने विष्णु भगवान और ब्रह्मा जी ने और केड़ी भळ भळामण दिए और नारद जी ने रा बोलावे और इयों रा पढ़िया लिखिया टीपणा चार वेद था, जुजरवेद है, ऋग्वेद है, अथर्ववेद है और सामवेद है, ये चार ही वेद ब्रह्मा जी रे कने था। था। तो आपरा पोथी पोंदड़ा उपड़ावी, अन विधाता है जको रवाने करे उण जगह हूँ, और केड़ा राजा हिमाचल रे घरे रावळे रे मोय आवे है, और कोई बात बण जावे तो देव सभा सुणे। सुणे है। आर पारस पान सदर पीपली नगरी रो नाम धारा नगर। नगर। राजा हिमाचल घरे कंवरी जलमी जेरो नाम नक्षत्रों सूं न्यारो। न्यारो। जीवों रा उद्धारी मारो शंकर महादेव, सृष्टि रो कहीजे दातार। दातार। पृथ्वी रो पालण मारो शंकर महादेव, और चार जुगों रो है दातार। दातार। तो डोकरो अमर बैठो है। और बारे बारे 24 कोरी भोरे में जटा आलू जोड़ी पड़ी है। पड़ी है। झाड़को झाड़को रे में और बैठा अंतर ध्यान धरे ने। हमें कदी है जो कोई खबर आवे सती री। तो अठीने ब्रह्मा जी है और नारद जी है हाथ रे मोय वीण लेती थकी और विष्णु भगवान रे आवे हाजिर हुआ है। हुआ है। ए महाराज, मोने क्यों बुलाया बाप जी? भाई जाओ, राजा हिमाचल रे लड़की जलमी जेकर नाम दीने आवो। तो केड़ा पोथी पोंदड़ा ले आपरा टीपणा है और रवाने परावे। और राजा हिमाचली दिल रे में खुशी वे, चार दसों ने जोई रिया है। कोई पंडित अठीने हूँ आवे, अठीने हूँ आवे, ये कन्या रो नाम दे। दे है। तो हमें उठो रवाने हुआ है और कोई बात बण जावे तो देव सभा सुणे। सुणे है। हस्ती मरो अंकुश नी मोने राजा, मरो न पाळे रीत। रीत। पुरुष मरो वसन नी पाळे, कुळ धजावण मरो कपूत। कपूत। मरो तुरंग लगाम नी मोने, मुंजे वहणा ऊंट मरो। मरो। बोजो मरो देह नी धोवा तो माटो खोटो बळद मरो। मरो। गोदो सो मरो गावड़ियो, मावड़ियो सो पूत मरो। मरो। आर करसण करे सोई मरो करो। आप सवारथी मरो आदमी, सत छोड़े सो मरो सती। सती। भणियो विना मरो ब्राह्मण, जंत्र मंत्र विना मरो जती। जती। दया धर्म विना मरो बाणियो, रण भागे सो मरो रजपूत। रजपूत। ठाये विना ठाकर मरो, डाइप घणी दे नी दोन। इती बात भलपण री नी जाणे, तो इतरा जीवे सो ही मुए समान। समान। यो। ए ब्रह्मा हुणजो बात रे, हुणे ब्रह्मा जी बात, हुणे ब्रह्मा म्हारी बात रे, हुणे ब्रह्मा जी बात। चार जुगों रा लेजो टीपणा रे जी रे, चार जुगों रा लेजो टीपणा रे जी। आज ए खड़िया थारा नगर जावे रे, खड़िया नगरिया में जाय, पड़िया खड़के जाय रे, सीधे रस्ते जा। ए माजल हूँ सासड़ी ने जोवियो रे जी, राजन हूँ सासड़ी रे जोवियो रे जी। आज एक जूता में बात रे, और जूता बात, और जूता ब्रह्मा बात रे, एक जूता बात। बेगा बोलाया मोड़ा आविया रे जी रे, बेगा बोलाया मोड़ा आविया जी। आज आया कसेड़ियो मास रे, आया कसेड़ियो मास, आया कसेड़ियो रे मास रे, आया कसेड़ियो रे मास। लुल लुल ने पायबोली राजन लागिया ओ जी। लुल लुल ने पाय रे राजन लागिया काजी। आज ए आलो डोडियो रे मोय रे, आलो मेला तो मा, धणी बोलावे आज रे, मेला तो रे मा। प्रेम रा ढालू में थोरे मोतिया रे जी, आसणिया देरावूं वादळ मेल मोय रे जी। आज ए तीन लोक रो राज रे, तीन लोक रो राज बाजो, तीन लोक रो राज रे, तीन लोक रो राज। चारों जुगों रा कहीजे राजवीर जी, चार जुगों रा कहीजे राजवीर जी। जी अवतार, शंकर ये अवतार रे, महादेव जी अवतार। चारों जुगों रा कहीजे राजवी रे जी रे, चार जुगों रा कहीजे राजवी रे जी। आज आज अरे ना। बोल महापत महादेव की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो आपणे कोई कियो है? भले कियो है। जियो घणा। जियो सा जियो। तो अठीने आपणे बीद कची लेती थकी ब्रह्मा जी और नारद जी रवाने हुआ है। नारद जी ब्रह्मा जी केवा लागे, रे बाप जी, मोने कठे उल्टी फोस तो मती फसावजो। वाह। क्यों? तो के धके ही बैठा घरटे फिरे। हाँ। क्यों? क्योंकि नाम आयो कोई। तो के हूँ ही आ आगे कड़ी को, 12 वर री अवस्था रे मोय कन्या हुआ परा। वाह। और लाड़की कंवरी जलमी है। वाह। नाम वेरो आयो कोई। इण वास्ते चार वेद आपने हूंपियोड़ा है। वाह साहब। तो ब्रह्मा जी हूँ धके तो कोई है कोई। इण वास्ते आपने पधारणो पड़े। पड़े। तो आपरा बीद कतीब लेती थकी लिया टीपणा, हमें ये मारगिया हालिया। हालिया। और आया कसीड़ियों रे मोय, राजन लुळ लुळ ने पायपरा लाग्या। लाग्या। थे भलो ही आया था मोरा राज, वेगा बोलाया मोड़ा घणा आविया। आविया। और थोरा आसण डोडियो रे मोय, थोरे प्रेम रा ढालों परा पहुंचिया। पहुंचिया। राणी बोलावे मेलातों रे मोय। और प्रेम रा ढालों थोरे पहुंचिया। पहुंचिया। तो आपने सामंत री राणी है, ऊंसा मेलात रे मोय बोलावे है। वाह साहब। आपरो आसण डोडियो रे मोय है। और प्रेम रे साथ आप विराजमान जाए ने, और आपरा बीद कतीब हाथ रे मोय ले, अन ये कन्या रो नाम भली तरह दे दियो। दियो। तो ब्रह्मा जी है और नारद जी है, अठीने मेलात रे मोय गया है, और जाती थकी है, राणी देखी सामंतरी जी खुशी हुआ। हुआ है। तो आपने आदर सत्कार दियो है, और आपरे प्रेम रे साथ है, जो आपरा आसन दिया है, आसन रे माथे विराजमान हुआ। हुआ है। साहब, आज का प्रोग्राम कैलाश म्यूजिक सेंटर, रसाला रोड, जोधपुर के सहयोग से पेश किया जा रहा है। गायक है तोगाराम जी आर्य गुढ़ामालानी, हारमोनियम पर किशोरीलाल देवेरा, ढोलक पर राम और लक्ष्मण, सहयोग में मंगल सिंह जी ठाकुर साहब। रिकॉर्डिंग कैलाश म्यूजिक सेंटर, रसाला रोड, जोधपुर। जय हो। वाह किशोरीलाल, जियो घणा। बादशाह बात होगी। तो अठीने और राणी सावंतरी जी देखी बड़ा खुशी हुआ। हुआ है। तो आपरे हार उठिए जको बाजोट री विसात करती थकी और आपरा वेद चार ही हाथ रे में लिया है। लिया है। तो ब्रह्मा जी ये भगवान रो नाम लेती थकी और किण रीति हूँ और ये कन्या रो नाम परो दिए। और कोई अठीने ब्राह्मणों री जेल परी छोड़ावे, और कोई बात बतर जाए, कोई उसरंग वे, केड़ा बदामणा वे, और केड़ो जको हरख बदावो परो वे। तो अबले देव संभाषण। जय हो, जियो घणा। ओ अगणित संत उधारिया थे तारिया भगत तमाम। अरजी एक नाथ की म्हारा सुणे श्री घनश्याम। अरे अमाजी रे, के सुखी घड़ियों ने सुखवार, माजी सुखा घड़ियों सुखवार। निहारतो बेरे पाए नखतर बोलिया रे जी। अरे अरे रोणिये सुखिए घड़ियों सुखवारो रे, जग में सुख घड़ियों सुखवार तो मेरे पाए नखतर बोलिया रे जी। वाह प्यारा वाह। अरे बाई रो नोम प्रो है जो अमियो या जोरे जग में बाई रो अमियो दे जुवनो पार्वती के भी नहीं लो मार दूरे जी। अरे लाड में यमियो के जी ने बतलावो रे माजिया यमियो के नथी बतलाव लाड किड़ो मम पार्वतिया आवियो रे जी। अरे अरे सोकी रे पल में आया, आप बलिए करे पधारिया, आप कोई रे बधायो ये मेरे वे तणी वे जी रे। अरे ढोल नंगारा बाजया, दोरे रावले ढोल मोफत बाजया, पड़ियो नी सोने डाको दे, हेवियो रे जी। अरे अरे चार जुगों रा कीजो या, ओए दयालु चार जुगों रा कीजो या, सृष्टि रो दाता मारो सा, स्वामीड़ा रे जी। अरे ज्यारो शंकर हे महादेव नो, नोम जग में शंकर कहीजे ज्योरा नोम चार जुगों रा कहीजे रा, हे राजवीरे जी रे। अरे ना। बोल मापत महादेव की जय हो। जियो घणा। तो कोई कह्यो है? अठीने अर मिलात रे मोय आपरो आसन परो पूरती थकी अर चार ही वेद हाथ रे मोय लिया। लिया है। माजी ने कहवा लाग्या, ए राणी, आप बात सुणो। क्या? तो के भली पल रे मोय ये कंवरी रो जलम हुओ है। अर लियो ठीक, नखतर पूछे ये नैनकड़ी बाळ रा। सोखी घड़ियों ने सोखो वार, तोंबे रे पाये नखतर बोलिया। बोलिया। कन्या रो नोम अमियो किने वतलाव, ओ लाड में पार्वती की हीलो परो मार। ये कन्या रो नोम है, अर अमियो है, अर लाड रे मोय पार्वती किने वतलावजो। देखे खुशी हुआ, ओहो, धन घड़ी धन बार, ए महाराज, आप भले ही पधारिया। तो बैठा बैठा गळा काढे मोय महाराज है जको गातरों रे मोय भी जोए के का तो बी घरटे नवरे इयों रे हारू है, का पछे ओपो नहीं परा छोड़ावे। तो उओं रे जीलों रे मोय पड़ियोड़ों रे कोनी आवाज की। के ये कन्या रो तो नाम दे दियो। नौबत निशान बाजिया है, ढोल नगारा बाजिया है, गुलालां उड़ी रही है। उण टेम रे मां निशाने घा पड़ियो, उन्होंने ठा पड़ी। सारो नंगर देखे बड़ो खुशी हुयो है। ओहो, बाई रो नाम तो बहुत बढ़िया। उण टेम रे मांय ये पार्वती मेलां ऊं नीसी नी उतरी, 12 वर्ष परा हुआ। सखी सहेलियों रे संग रे मांय रेवता। पार्वती मन में विचार कियो, तो योने हीरो पन्नो रो है जको खड़िया भरावे ने महाराज ने रवाने करे ने अठीने पंडितों री जेल छोड़ावे। ब्रह्मा जी कियो रे, ए जो महाराज है, इता दन जो थोरे घरे दुख देखियो तो योने रसोई पाणी ओरा जीमाओ। पंडित देखे खुशी हुआ है, ब्राह्मण ता मांय जो जेलों रे मांय उवारी जेल छोड़ाई। अन अठीने हीरो पना है और महाराज रा खड़िया परा भराया है। अन वे ब्रह्मा जी और नारद जी ये कियो रे, अभी अब की घाटी रे मांय थी मैं होले होले नी रो को बात। क्यों? तो के क्यों कहूँ, वहां पे उल्टी फांस रे मांय फंसाया था आपने विष्णु भगवान, पण आप सांवरिये लाज राखी परी डोकरे महादेव, आपणी पत आज पूरी होए गई। क्यों? तो के क्यों कहूँ, वहां पे उल्टी फांस रे मांय फंसाया था आपने विष्णु भगवान, पण आप सांवरिये लाज राखी परी डोकरे महादेव, आपणी पत आज पूरी होए गई। तो पावटिये हूँ नीसा नीसा होले होले ढलवा लाग्या अन पार्वती ने ठा पड़ी। ओहो, ए महाराज अठूं परा गया तो मारे धोले मींडले अठे भी। हगपण नहीं यो कुण करे मारो? तो अठीने सखी सहेलियों ने बोलावे ने आपरी माता रे कोनी बात घाती। के यो महाराज ने पासा बोलावे, यो ब्रह्मा जी ने यो कोक नारियल भेळो दियो। जको सेका लेन परा जाए। तो ब्रह्मा जी पावटिये हूँ हाथ में नीसा ढलिया न अठीने राजा ने हेलो करायो, हे महाराज, आप पाछा पधारो। ब्रह्मा जी जोयो नारद जी होमो, नारद जी ब्रह्मा जी होमो, ये कियो के मैं खोटी पळ में रोटी खाई, नणदीठी माथे आई। हमें के उल्टी फांस फंसावे परा अपन पासा आया है। उण टेम रे मांय आ राणी कहे, हे महाराज, ये कन्या रो हगपण कुण करे? 12 वर्ष री अवस्था में हुई जद नाम आयो कोई? तो हमें ये रो नाम दियो आप, तो ये रो हगपण ही आप करोला। तो होने रूपे रो नारियल परो मंडावती थकी अन हागे हुए खड़िये रे भेळो, हीरो पनो रे भेळो घात दियो। महाराज कियो के मैं, खैर ठीक है। तो अठीने महाराज लेन रवाने वेवा लागा है नारियल। उण टेम रे में पार्वती मेलां तू नीसी उतरे, 12 वर्ष कुंवारी कन्या है जको कुंवारी गागर पूजी, नर नामे रो मुंडो नी देखियो। उण टेम रे में पावटिया नीसी ढलती थके ब्रह्मा जी ने अर नारद जी ने ऊभा परा राखे ने आपरे मुंडे रा सवाल कोई के। जियो। तुलसी, तुलसी क्या करो जो तुलसी बन को घास। कृपा हुई गुरुदेव की जद हो गया तुलसीदास। तुलसी सोना बेचता ज्यों दमड़े का 10-20। कृपा हुई गुरुदेव की जदे भूप नमावे शीश। अरे नारद जी सुणजो हमारे अमियों वाली रे बात, पार्वती ये वाली बात। हमें एक रे बसनियो मारो सांभलो रे। के सुणजो सुणजो मारी पार्वती री बात, मारा पार्वती री बात। अमर विध मन रे परणावजो रे। अरे हमारे कोई नहीं है अठे रोवण वाली रीत, रोवण वाली रीत। लोंबी कोसलियो वीरा नहीं पेरो रे। अरे। अरे खूणे में बेवारी रे मने खोड़े, मोटी लागे मने खोड़े। जीने रे घूंघटिये में नहीं रे रोवो रे। ए खूणे में रुभारी है मने खोड़े, बेवारी रे मुट्ठी खोड़े। घूंघटो काढ़ीने मैं नहीं है रे रोवो रे। हुणो नारद जी हुणता जाजो, अमियो वाली रे बात, पार्वती रे वाली बात। मने अमर रे लाडो रे परणावजो रे। अरे जग में लीला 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 चलाया पे, लीला चलाया पे। चार जुगों रो कईजे राजवीर रे। उठे मुंडो पर उतरी होए ब्रह्मा जी रो, नारद जी रो, ये कियो रे, ऊंग मोय उठियोड़ा वे जो ओगराळा पे उतरिया। ये कियो रे, आ केड़ो गळे में डालो दियो, मैं अमर कठों लावूं? अमर तो कठे है ही कोनी, जन्मे जको तो मरे ही है। ये कह्यो रे, ओ तो बात पद उल्टी पहुंच फसाया। अब अमर कठे लावणो रियो? तो नारद जी कह्यो कि मैं आपणे एक अटकल ठावो पड़े। केड़ी? पासा विष्णु भगवान रे कने जाजो। देखो, मूं तो मोड़ू गळे रे कटारो, अन थे कोई फसरा को पर उतार पेट रे पर मोड़ू मरवा लागो। क्या? तो के मोने कठी अमर वे तो बतावा नी रो, मोर तो जीवा रो कोई दृग सारो है। पासो मुंडो बतावे जड़ा रो कोई। उन टेम रे माय आज विष्णु भगवान कहे, भाई देखो, मारी देखणी रे माय आज मैं अमर एक जगह देखियो, परणनो करणो तो वो अगतिया री बात है, आ मारे हारे री बात नहीं है। आने अब जाओ जको मूं थोने एक एलोण दियो, वे जगह जाओ। तो बड़े और विष्णु भगवान ने ब्रह्मा जी ने नारद जी ने केड़ी भळभळामण दी और अमर बीन बतावे, किण जगह बतावे और कोई बात बण जावे तो देव संभा। जियो घणा बंजने महादेव है सृष्टि उपावन वाला। परणावणा करणा तो मारे अगतिया री बात कोनी। अमर बैठा कवलासर पहाड़ रे मोय महादेव। बारे न बारे 24 कोरी बोरे में जटा अलूजड़ी पड़ी है, झाड़को झाड़को रे मोय। कोनणियो कोनो रे मोय हुंगणियो माला परा घातिया। गोडो रे मोय वोसड़ो उगड़ो है। अर कवलासर पहाड़ रे मोय आसण रे माथे बैठा। मोटो धूणो दिखायोड़ो, मोटो तरसूल घातियोड़ो पड़ियो है। वानी में बफड़ बूढ़ा बैठा। जाओ परा, जो परणीजे तो जाए ने पूछो। नारद जी कह्यो रे हर तो दूरा पड़िया अब वख में वाट, ओ दूरो कवलासर आपों ने जावणो। अर तो परे बंधी है पग रे, अने अठे काया परे गोंठों परे बंधी है, अने हमें जावणो कीकर री? घणा थोड़े दिनों में मरता खपता करता और जाए कवलासर पहुंचिया। पहुंचिया है। कवलासर रे मोय जाती थके ये कियो रे हमें आपी ये जटा रो एसारो दियो, बाबे री धूणी तो जोई दियो। वाह। वड भागी तो कठे ही बैठा होय। तो अठीने खपते, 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 खपते वो झाड़कों रे मोय जटा अळूझोड़ी पड़ी। वाह। वे जटा जटा गया है। तो मोटो धूणो धुखायोड़ो पड़ियो है। आपरे मैण कपट हारियोड़ा है, अंतर ध्यान धरियोड़ो है। दसवें द्वार रे मोय सांसा साड़ियोड़ी। साड़ियोड़ी मुर्दर का। अन अठीने मुर्दो वे ज्यों आप, ठूठो वे ज्यों पड़िया। बैठा है। ये कियो रे ओ ठूठो कोई नी तो के, तो के महादेव जी। वाह। ये देखियो कोई बळियोड़ो दव रो ठूठो पड़ियो, माथे उदई झलोड़ी। ये कियो रे ओ वड भागी आपों ने कदी जवाब दे रे। नारद जी कियो सलम साड़ो। वाह। संखियो ने गोंजो ने धतूरो ने सड़स ने मोय धतूरो परो मिलावी अने वड़ायो सलफो। 1.25 हाथ सलफो पड़्यो। धूणे रे मोय ती परो खोतरी लेती थकी। डायमंड तमाकू घाल दी मांयने। अने भरियो परो। अन बाबे ने हाथ रे मोय महादेव जी ने दीदो है। सड़ड़ सटीर देतोणी रो ये जको बीजड़े रो तड़ाको उछळियो। वाह। सड़स रो बीज उछळियो जो तरणाट ये ललाट रे मोय लागो आपरे भरकुटी रे मोय। वाह। अने भड़ाक आंख खोली। वाह। ये कियो रे ओहो, नारद जी थे अने ब्रह्मा जी अठे? के बाप जी आपरा दर्शन करवा रे वास्ते आया हां। भलो पधारिया भाई। तो के भलो तो आया जको आया, पण तोई के कीकर आया? आपरा दर्शन करवा। वाह। तो के दर्शन प्रसन्ना तो मिला ही है, ठीक है, ठीक दर्शन ही कीजो। पण मने बात अंते री को, इतरी भोरे मोय कवलासर पहाड़ तो अळगो पड़े। कीकर आया हो तो वहम पड़े। तो आपने थोड़ी उम्मीद तो होती। पेट रे मोय तो हेंग ठा तो, पण मने केरावणो मुंडे, कीकर पधारणो हुओ? तो के मैं सही बात फरमावो, तो आपने भी को, ने मोरी मोनो तो। कोई मोनणो? जरा आपे खड़िये रे मोती नारिळ परो काढी, होने ने रूपे रो मंडियोड़ो। ए बाप जी के ओ नारिळ लायो आपरे। बंदरो बनना है। धूणे रे मोय मिलो परो सलमियो करो भी आपणे। मिलो परो। जबरो लाया भला, वाह, वाह। ये कियो रे धूणे रे मोय की मिले? तो के आपणे सलमियो करो भी है। गोंजो होरो बळे। अरे बापजी, रखना रा नारिळ है। ओ तो आपरे परणीजबा रे वास्ते लायो है, फेरा फरवा रे हारू। तो कई कोई नी, कुदड़की में घात दियो, भेळा ही खाओ, कई मारे राख लिया, कई थे परा खाजो। ये कियो रे बापजी, यूं तो नी बैठे। वाह। तो कोई। आ तो बात बीजी है। कीकर? परणीजणो पड़े आपने। परणीजे को। कीकर काम है यां ओळ दोळ। कठे? राजा हेमाजन रे घरे। कुण है? पार्वती। वाह। पार्वती ने आपने परणनो है। देखो भाई, एक बात है। केड़ी? चले दूधला पहाड़, वे कोई नदी है नाला। कभी पलोणे वेल, कदी भस्म हाले पाला। घड़ियों तो बीती नहीं, पोरों बीती जाए, नारद शंकर भेळा हुआ, आवो, आवो नारद प्रवीण गंगवर धावी। नमन करूं कर जोड़ शरण सित लाविए। दुख भंजन सबियों अमियों वर पाविए। पाविए, पाविए। अमियों ने परणीजणो है, पार्वती ने आपरे इण वास्ते ले आए। आया हूँ। तो के भाई देखो, मैं तो यूं हूँ कि मर्जी रा मालिक हूँ। वाह। कदी तो पाळा पाळा पर हालो, कदी वेदिये रे माथे पर सड़ो, पण मोड़ी रीत रो थोने ठा कोई। कोई नहीं। ओ बड़े केड़ी रीत है? तो थोने एक वेळा पाछो जाणो पड़े। क्या? क्योंकि मारा मूं थोने बताऊं लक्षण। आ बात उन्होंने राजा हेमाजन ने मंजूर वे तो मूं, नी तो हालो कोई। वो केड़ी बापजी? तो के मैं आप हुण लियो। तो महादेव जी आपरे मूंडे रा सवाल ब्रह्मा जी ने और नारद जी ने कोई के, कोई बात बण जावे। जियो सा जियो। तो कोई कियो है? ब्रह्मा जी ने कियो जाओ परा। तो ब्रह्मा जी देखियो कि हमें उठे ठेठ तो हालीजे है कोई नी। कोई नी। आपे भाटा रे ओळे जाइन परा लकी जाओ, एक मोटो घड़ो जोई। वाह। थोड़ी देर पाछा आवो। जड़े महादेव जी तो अंदर ध्यान परो धरे। धरे। तो थोड़ी देर जुए होळे होळे गोडाड़िये पड़ते पड़ते नारद ने ब्रह्मा जी गया है, एक मोटो तो घड़ो हागेड़ो भाटो, जके रे जाए ओळे लकोणा पर। वाह। पोमड़ा 15-20 एक जाए। अन महादेव जी तो पासो अंतर ध्यान धरे लियो है। मन रे में विचार कियो के हमें डोकरे तो अंतर ध्यान धरे लियो है। वाह। अरे पलक हले कोई नहीं। नारद जी ने ब्रह्मा जी ये थोड़का है जो ओटो परो खाती थकी हुए पहाड़ रे, अने पासा हुए धूणे रे माथे आया है। उणे वक्त रे मांय पासो हागे अटकल ठाई। वाह। ब्रह्मा जी कियो कि हमें नारद जी देखो कियो। हागे लियो हवा हाथ सलपो पड़ियो। वाह। सड़स गोंजो मिलावती थकी अने पासो डोकरे ने हाथ रे मां दियो, तो मैण कपट हारोड़ा। वाह। 10वें द्वार रे मां सासा साड़ी। अन महादेव जी ओ सलम हाथ रे मां लेती थकी। वाह। अर पग बढ़ावे परा खोसी है। छठी ईंट देताणी रो बीजड़ो हळकती थकी अर तटड़ियो वाजियो उनका बड़ाक आपरी पलक खली है। ये कियो रे नारद जी थे जाए ना यार के मोने आज 6 महीना हुआ हालती हालती जो नहीं ठावी ने मैं पहुंचिया। पहुंचिया, हाँ। कोई बात की नी के बात मंजूर है। तो के पसे ही कठे पासा आवा तो हमें तो कहीं नटो परा। वाह। पासा नी मिले बाप जी। तो अब कोई कहूँ आपरी तैयारी करावो जो बात करो। वाह। तो नौंदिये ने किण ढंगू हणगारी और आपरा भमर भुईरा परा खोले, भमर भुईरा खोलवा लागा है। महादेव जी कियो देखो भाई, के पसे ही जो नटता हुए, तो हमें तो कोई आपणे आल नो है। वाह। अरे अड़ियोड़ो कोनी व्याव आपणे। आपणे एड़ो कोई बात नहीं है। वाह। पण मन रे मोय फोंत लागी डोकरे रे। वाह, मन रे मोय। हमें नारद जी और ब्रह्मा जी कूड़ बोलियो उठे, ठेठ उठे जाइन कदी आवे। उण टेम रे मां डोकरो कहे के हमें भाई आपणे फदिये फूली रे वास्ते तो आपणे सराजोम तो हैंग लेणो ही पड़े। लेणो पड़े, पड़नी मानी। क्या खबो रा सोकरा धके फदिया मोंगे। वाह। भले धके आवीन धोलियो रा सोकरा मोंगे। हाँ। अने अठी ने दर्जियो रा सोकरा मोंगे। मोंगी सा है। अने बो भी आवीन खूंटो रोपे में देहो की। वाह। उण टेम रे मां आपरो केड़ो भमर भुईरो खोली, अरे कोई कोई चीजों, कोई कोई वस्तुओं लिए महादेव जी। वाह। तो बोले कोई बात बण जावे, देव सभा सुणे। लागी लागी सब कोई के पण लागी नहीं लगार। ओ लागी दास कबीर रे तो निकली गई आर म पार। धन्य रे लागी, सदोम रे लागी, लागी सेना नाई। शेख फरिश्ता रे ऐसी लागी जको कूद पड़्या जलधारी। अबर आ क्या जाणे मेरा भाई, लागी छोड़ शब्द घट भीतर हो जाणे मेरा भाई। अरे भमर भुईरा खोलिया हंकर बाबे जी रे, भमर भुईरा खोलिया, अरे जी रे। ये हंकर बाबे जी राखरी गोठड़ियो लाए। हंकरवावे जी रे जी। गोपी संदन लिया गोठिया, शिवजी बाबे जी रे, गोपी संदन लिया गोठिया, शंकर बाबे जी। गोपी संदन लियो साथ में, हंकर बाबे जी रे। कबडाली झूलो नोंदिये रे राली, शिवजी मारे जी। कबडाली झूलो नोंदिये रे राली, गळले मारे जी। हालो नोंदिया मरत लोक में, शंकर रो केणो जी। हालो नोंदिया मरत लोक में, शंकर केवे जी रे। हालो नोंदिया मरत लोक में, शंकर रो केणो जी। पार्वती परणीजवा महादेव रो केणो जी। अरे जी रे। अरे लीला जना आपरा जीवे बाबा जी रे, लीला जना आपरा जीवे शंकर जी। धूणी री बळियारी लाल री, रे बोलो नी रे जी, रे जी। ओ तीन लोक रा मोनवी शंकर बाबो जी रे, तीन लोक रा मोनवी अरे हंकर बाबो जी, चार जुगों रा राजवी वो जटाधारी रे जी रे। अरे ना। बोल महापत महादेव की जय हो। जियो घणा। बादशाह तोप जी बा, न्याल कर दिया। जिए देव समाधि है, होकर रे दनार तो बड़ी कोई क्यों? यो है। अठीने, और ब्रह्मा जी कहते थे कि आप खुशी हुआ। हुआ है। तो आपरो भमर भुईं रो खोलियो। हाथ में प्याळ रे मोय पड़ियो तो। वाह। राख रो भरियोड़ो पड़ियो तो। हाँ। गोपी संदन रा मोटा मोटा गोंठिया पड़िया। वाह, वाह। और मोटा मोटा सकलोटा पड़िया संदन घटवा रिया। भमर भुईं रा खोलिया, ये शंकर बाबे राख री गोंठड़ी वाली री। वाह, वाह। और गोपी संदन लिया गोंठिया शंकर बाबे। कबडाली झूलो नोंदिये रे राली, पछे मरत लोक में हालो परणीजवा। हालो नोंदिया मरत लोक में पार्वती परणीजवा। शंकर रो कहणो। नोंदिया ने कियो, वीरा, थने हणगारूं। तो मोटे मोटे परड़ो हते, बोंडे हते, वाह। जको गळे रे मोय लपटेली। अरे नाडिये री रे पाळ आया शंकर बाबो जी रे, नाडिये री पाळ आया। अरे शंकर बाबो जी आवे आसण पूरी होए जटाधारी रे जी रे। अरे पहली राग सारंग री कीनी। शंकर बाबे जी रे, पहली राग रे सारंग री कीनी शंकर बाबे जी। कोई बादल री बिजली रे, अरे बोलो रे जी रे। ए बीजी राग मल्हार कीनी शंकर बाबे जी रे, बीजी राग मल्हार कीनी शंकर बाबे जी। सारी जीवा जूण भेळी कीनी है बाबे शंकर जी रे। राग रे पताळ रे गई शंकर बाबा जी रे, तीजी राग रे पताळ गई शंकर बाबा जी। अरे मोयो प्यालो रे वे नाग ने, अरे बोलावो रे जी रे। ए ईसुड़ो रो बागो बणायो शंकर बाबे जी रे, ईसुड़ो रो बागो बणायो शंकर बाबे जी। कौन लाई लिकोनो रे तीरिये शंकर बाबे जी रे। अरे कालो लिकड़ियो रे बोंदियो शंकर बाबे जी, काले रो कमर पट्टो है शंकर बाबे जी। खसम खोली मोड़ बणायो शंकर बाबे जी। केसरियो बागो रे बणायो शंकर बाबे जी रे, केसरियो बागो है बणायो शंकर बाबे जी। दाई बनी परणी जवारे, अरे बोलो रे जी। अरे केसरियो वनड़ो पण बणिया शंकर बाबो जी, केसरियो वनड़ो रे बणिया शंकर बाबो जी। अमियो ने परणी देवा सारू, अरे बोलावो रे जी रे। अरे लीला रचना आपरा शंकर बाबा जी, लीला रचना आपरा ये बाबा जी। सता गंग परवारी लाल री, जय बोलो रे जी रे। अरे नो बोल महापत महादेव की जय हो। जियो घणा। तो आपणे कोई कियो है? तो उठे रवाने हुआ है। नाड़िये री पाळ रे माथे आवे। आन मोटी मोटी द्रुब देखी है वे जगह। आपरो आसण परो पूरियो। पूरियो है। पाळ रे माथे हेठा बैठा बीजोड़ा जोनिया बोलिया रे महाराज, यूं कोई बापजी। वाह। डोकरा आ कोई। वाह। तो के हणगार तो करो। हाँ, पढ़नी ना है। केड़ो हणगार करो? हाथ रे में मरदंग लेती थकी, अर वो डमरू बजायो है। वाह। महादेव जी राख कीनी। तो दीपक राग करे तो दीवे ने जलणो पड़े। वाह। मेघ राग करे तो मेघ ने बरणो पड़े। सारंग करे तो जीवा जूण ने भेळी करणी पड़े। वाह साहब वाह। और बादळ री बिजली ने परी मोइये। वाह। मोयो प्यालो रे नाग ने शंकर बाबे शेष मुखोली मोड़ बणायो, काळो लीकड़ियो रे बोंदियो। बोंदियो। आर बिसुड़ो रो वागो बणायो, कोनळी दी कोनो रे टीरी। हाँ। केसरियो वागो बण गयो। केसरियो वनड़ो बणती थकी आने में पार्वती ने परणी जावे वास्ते आप हणगार करी दी बारी। दिया है। तो संगवी साथी है जोनिया भेळा था, ये रे बापजी कियो रे, वो एरू सालो इतरा आरो दियो, पण मोय नी आवा दे। हाँ, धोखेला जाए। तो के मैं थे धके जाओ, पर मूं तो आप ही रो। वाह। अरे बापजी, परणीजणो थोरे, आपणे हवारीज हुआ, आज नीं परमेज हुआ। आज की रात रे मोय फेरा फरणा जको भालो जको तैयारी करो। तो के भाई थे को तो हालो, पण मैं धके तो थे हालो। वाह, मैं के जाणूं रे। अठीने गोम रे मोय, सोमटिये रे मोय आवे। अर जोनिया, जाणे हुरज ही उगो ज्यों एक एक हूँ आगळ आगळ, हुरज री किरण ने उवारी किरण एक हरीकी। वाह सा वाह। एड़ा एड़ा जोनिया फूटरा भेळा। आन अठीने छोकरियों ने मेले के जाओ, छोकरियों, सामतरी राणी मेले के जाओ, जोन ने जोइन तो आवो। वाह सा वाह। वींद राजा केड़ा के जोइन तो आवो। फूटरा। तो छोकरियों आवे जोवा रे वास्ते। अर सखी सहेलियों माथे होमिड़ो परो उकाड़ी, अन वींद राजा ने वधावा रे वास्ते, अन वींद राजा में सोईटे रे मोय आवे। तो पहलड़ा ई, अर जोनिया तो सोईटे रे मोय बैठा। महाराज तो हता ज्यों ज्यों, महादेव जी तो जाए तोरण रे मोंगणे धके ऊभा। ऊभा है। के लियो, हमें मोने फेरा देणा वे तो दियो परा, म्हे तो आया रा। हाँ। ये जाणे कोई मसकरो है। वाह। तो भळे सखी सहेलियों भेळी वे, और कोई वधावा रे वास्ते आवे, तो कोई बात बण जावे। अच्छा, गायक गोगाराम जी, हारमोनियम पर सुंदर देवरा, वादक पर राम लक्ष्मण, रिकॉर्डिंग कर्ता कैलाश म्यूजिक सेंटर, रसाला रोड, जोधपुर, सहयोग में मंगल सिंह जी खाटूदास। जय हो। अरे ढोली बजावे ढोल सैयो मंगल गावे। अरे ए ढोली बजावे ढोल सैयो यूपी मंगल गावे। ए रे, अरे। गेरी गावे गीत यूपी रे आनंद आवे। अरे ए गेरा गावे गीत वींद वधावा जावे। अरे लाडन रो न रखवा।